और जालू साल 30 एक की अवस्था में हो गयो है। अब भगवान की ऐसी माया बणी है कि सारी काया में कलंक फैल गयो जालू के। अब जालू की उठने बैठने की शक्ति रही कोनी, हाथ पग लुळे कोनी, जगह जगह डील के मां रगतर झरे लाग्यो। अब घर का बताओ बींकी घिरणा करे लाग्या। आंगणे में जाणे की जालू की पाल साल करवा दी, बाड़ के सारे माचो राखे, बठी बैठ्यो रे, बठी जिमा देता। तो कीं काम देणे की टेम ही। एक दिन के समाजोग में जालू घड़ी एक दिन कुरणायो, बा भावजा ने कह्यो, ए भावजो, मेरली झारी में पाणी अभी किनी घाल द्यो, फेर सर्दी को टेम है, थे बारे क्यों निकलस्यो? तो ई प्रकार हूं जालू कुरणावे है और के वार्ता बण जावे। त्रेता जुगां से कोडनीसर आयो जी, जियो। जालू ओ जायो, जालू जायो, त्रेता जुगां से कोडनीसर आयो जी, जियो जी। मावठ पावठ की पड़ रही है ठारी, पड़ रही ठारी, भर दो ए भावज जल हाली झारी ओ जी, जियो जी। कोडियो रे होए जालू कोड लगावे, कोड लगावे। अब के वो जालू कमा के खुआवे वो जी, जियो जी। पूजो नी, पूजो नी बाबा, बिरमे विचारो, बिरमे ने विचारो, सही नरे घड़िया काया में ओसारो जी, जियो ओ जी। वाह, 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 वाह। बाहा बालक ने बैठी राम सभा ने, द्वारका आले नाथ ने, आज घर जागूं घर जालूं जायो, और त्रेता जुगां स्यूं के कोढ़ निसरतो आयो। पीढ़ी पीढ़ी के मां कळंक निसरतो आयो, तो बी कुळी के मां जालू आ गयो है। अब जालू घड़ी एक दिन हूं कुरणायो, कयो मावठ पोवठ की पड़े ठारी, भर दे भावज आ जळ की झारी। हे भावजो, सर्दी को टेम है, फेर थे बारे क्यां वास्ते निकळस्यो? ई वास्ते मेरली झारी में पाणी अभी घाल द्यो। भावजा पाछो सवाल कयो, कयो कोढ़ियो हो जालू तू कोढ़ लगावे, अब जालू म्हाने तू के कमा के खुआवे? अरे जालू, तेरी कोई कमाई की तो म्हाने कोई खुशास कोनी, अर क्यां वास्ते बेगार कराण लाग री है? ओ सवाल कयो तो जालू के पहली मानतान में रेड़ो आदमी हो। इसी बात सुण के तणे बट बांको हो गयो। मन में विचार करियो, देखो किस्याक किस्याक सवाल कवे, तो जालू बैठे बैठे लारले सुखां ने याद करे के वार्ता बण जाए। पड़गी वा टूटे करम केरा बाधा, करम केरा बाधा, कोढ़िया होया कुत्ते दाईं खाधा ओ जी। पड़गी वा टूटे करम केरा बाधा, करम केरा बाधा, कोढ़िया होया कुत्ते दाईं खाधा ओ जी, जी। कर रयो जालू काया में वो सांसो, काया में वो सांसो, जीमण ने दियो घुट्योड़ो सो कांसो जी, जी। लंबा लंबा सांस सरोदे में बीन्यो, सरोदे में बीन्यो, टूटोड़े बाण हाळो माचो सो दीन्यो जी, जी। पूछो नी, पूछो नी बाबा ब्रह्म ने विचारो, ब्रह्म ने विचारो, सही न रे घड़िया काया में हो सारो जी, जियो जी। बहावालख ने बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने, उस्ताद गुरु ने। अब जालू बैठे बैठे लारले सुखां ने याद करया। आज पड़गी टूट करमां का बाधा, अर कोढ़िया होया जद कुत्ते दाईं खाधा। हे भगवान, काया में कळंक लगा दियो। जद घर का कुत्ते की सी कदर करण लाग्या, नहीं तो ओ स्वांस कदी कोनी होया करतो। अब करे जालू मोकळो काया में सांसो, तो जीमण ने दे दियो फूट्योड़ो सो कांसो। फूट्योड़ो सो बर्तन दे राख्यो, बीं में घाल देता और बीं में जीम लिया करतो आपको। लम्बे सांस सरोदे बीन्यो, तो टूटोड़े बाण गो जालू ने के माचो दिन्यो। माचो हिसाब तो कोनी दियोड़ो, टूटोड़े से बाण गो माचो बे पर बैठो रहतो आपको। अब मेदे बारो कुरणायो, ध्यान बिना वो बड़बड़ायो। बा भावजा मन में विचार करियो के जाणी ओ आज आपां ने लड़े, अर बे रोई गेड़े नी, बा नान्यो, का तो ओ ही रहसी ठहर, का आपां ही रहसी, नी बहुत दिन हुए। तो कहे, बे पांच भाई हुए करता। कामधने की टेम ही सही रोई गेड़ा। पहलपो छोटियो ही छोटियो आयो, छोटियो को नाम मूंगो होया करतो। अबे भावजा मूंगे ने सिखावे, के देखी, वो थारो घर पड़ियो है, साम ल्यो। कहे, है क्यांगी, मैं तो 1 मिनट रां कोनी अठे। क्यों, के बात ही? के बात आई भाई, थे सारो दिन रोई चल्या जाओ, और ओ दिन के लागे लड़ाई करने म्हारूं। छिपे ताई एक सी गाल काढे, ए उगे रोज की कोनी सुणीजे। मूंगे ने मेधा बारो सिखायो। अब भावजा की बात मानगी, मूंगे ने कह रीस आगी। बोल्यो रे, ओ तो इसो हो ही गयो, ए आली तो अरमान मन मेटणी है। अब मूंगे ने रीस आगी, एक लेगे लाठी, जालू ने मारने चाले है, और आंधी सी माता मूंगे ने पाले हर के वार्ता बण जावे। सुण मेरा मूंगा, तू सुण मेरा मूंगा, तेरे से पहली ओ मेरे जालू वो मूंगा वो लीजियो। माता वो बरसे, सुण मेरा मूंगा, मेरा मूंगा, तेरे से पहली ओ मेरे जालू वो मूंगा वो लीजियो। भाइयों बंदो जालू केरा आया, जालू केरा आया, जालू वाला डेरा बोरड़ा दिराया ओ जी, ओ जी। पूजो नी, पूजो नी बाबा बिरम बिचारो, बिरम ने बिचारो, सही नरे घड़िया काया में वो सारो। जी, जियो, जी। बाबा लखने बैठी राम सभा ने, द्वारकाले नाथ ने, सतगुरु देव ने। अब माता मूंगे ने कह बरजण लाग जावे है। आज माता बरजे, सुण रे मूंगा, कि तेरे पहली मेरे जालू चुंग्या। अरे मूंगा, तने रीस कियां आ रही है? मोटो भाई है तेरो, तेरे पहली चुंगेड़ो है मेरे, दे ना ले ना। मूंगो बोल्यो, माता मोटो न छोटो, मैं तो इस छोटे में ही जाणू। ए माता, ते इंगा घणा घणा सींग बधा दिया, जद ओ रोळा करणा सीख्यो, नहीं तो बोलतो ही कोनी। जे माता पूत पांगळिये ने प्यारी, ले तेरे जालू ने जब लाई तू ही म्हारूं न्यारी। हे माता, जे तने इंगी घणी ठीठ आवे, तो इने साथ में लेके न्यारी हो जा, तेरी कोई कुशास कोनी मानतो। इतना पहले भाई बंधु रोई हूं से आ गया, बोल्या रे के जिक्रो कर राख्यो है? मूंगो बोल्यो, जिक्रो क्यांगो है, आपां से रोई चल्या जावां। और ओ लारियो घरगां ने लड़े सारो दिन। भाई देख रे बोल्या, अरे मर्दो, इंगा तो सींग बधी गया। कहे, है क्या कि ओ तो इसो हो ही गयो, घरे 1 मिनट राखण आलो कोनी। तो के स्वांच करां? बोल्या, बा चौकटे में बोरड़ी पड़ी खड़ी है नी, बठे छोड़ जाओ। अब एक हाथ पकड़ लिया, एक पग पकड़ लिया, ले जाके बोरड़ी की पेडियां के मां झाप दणी ढांचो सो छोड़ दिया। बोले, हे बावळा, तू घरे रहण वालो कोई नी, है ही अठे ही रहण वालो। आज भाईबंद जालू का आया, तो जालू वाला डेरा के बोरड़ियां लगाया। बडोड़े भाई पाल दिया, बोले, 2-4 दिन मर्दो ने रोटी ना दो, भूखो रहण दो। जद इंगी सिर उतरसी, कोजो घणो ही आजकल। जालू मन में विचार करियो, घरे हूं तो के ठा टिपा दियो, पण के भूखो थोड़ो ही राखसी, रोटी जाणी आपां ने जरूर देसी। अब कई एक देर तो रोटियां ने डिक्यो, तो आ भूख बुरी हुवे के कुएं में ही लाग जा, और भूख हूं कई कई काम ही हो जाए। कवि बतावे, कहो भूख स्यूं हटे राज का तेज, सिद्ध की बुध हारी, भूख स्यूं पुरख तज देता है नारी, और भूख स्यूं रह जा किन्या कुंवारी। बेताल कहे सुन विक्रम, आ भूख है तीन लोक स्यूं न्यारी। इता काम के भूख हूं जे। के भूख स्यूं हटे राज का तेज, सिद्ध की बुध हारी, भूख स्यूं पुरख तज देता है नारी, और भूख स्यूं रह जा किन्या कुंवारी। बेताल कह सुन रे विक्रम, आ भूख है तीन लोक हूं न्यारी। आ भूख तो कह तीन लोक हूं न्यारी है, कुएं में बैठे ने भूख लाग जावे। अब देखो, जालू ने बड़ी भारी भूख लागे है और जालू बैठे बैठे आपकी काया को आलम करने लाग जावे के वार्ता बन जावे। जद भोले जालू ने भूख लगी आवे बाटो, भूख लगी आवे, चुग चुग पान बोरड़ी का खावे ओ जी। जद भोले जालू ने भूख लगी आवे बाटो, चुग चुग पान बोरड़ी का खावे ओ जी। नो नो ये उठ तो लद देतो घड़िया में, लद देतो गवां केरा फलका बो घी घलतो मिरिया ओ जी दियो। पूजो नी पूजन बाबा बिरम विचारो, बिरम ने विचारो। सही ने रे घड़िया काया में वो सारो जी। बालक ने बैठी राम सभा ने, द्वारका आले नाथ ने, उस्ताद गुरु ने। तो जालू ने बड़ी भारी भूख लागी है। और रोज जद भोले जालू ने भूख लगी आवे, तो चुग चुग के पान के बोलडी आला खावे। बोलडी का पत्ता उठा ले, मुंह में घाल ले। अब बाऊं बताओ के भूख थोड़ी मिटे, पण वो तो ये आलम करो आपकी काया को। लारले सुका ने याद करया, कहो नौ नौ ऊंट में लदतो घड़िया, बांध दिना गंवां का फलका अर घी घलतो म्हाने मिरिया। जालू कार्यथो आदमी बहुत हो, के नौ नौ ऊंट घड़िये एक में लाद दिया करतो, इतो कार्यथो। पण भाई बां दिना तो घर का की रोटियां में फर्क राख्या करता, कणक का फलका दिया करता पतला पतला, लपेक लपेक चीनी घालता और मिरिया मिरिया घी घालता। आज घी कुण घाले भाई? बन गए। हाँ? बन गए। ना थाने घालता। ओ हो हो। तो बी दिन बडोड़े भाई सह ने पाल दिया, बोले आज कोई ना जाया। बडोड़ो भाई बोल्यो के लागे मेरे, आज कोई मत जाया बी कोढियाले डेरे। तो सह का सह काठा हो गया। तो ई प्रकार उनका अधिक रात आ ली है। उतराध खंडा में झप देणी बिजली चिमकी। जालू मन में विचार करो, हे भगवान, आज ही तो घर का घरे हूं पासे टिपाए है। और आ देखो इन्ने बिजली चिमके, मेह ने आ जा, ओ के सुआज हुए है। तो बड़ो भारी तूफान जच गया आवे है, ओळा कड़कड़ाट करे, बिजली चिमके है, तो के जालू की हालत वर के वार्ता बण जावे। घटा उठी आई, ओ घटा उठी आई। आज जालू तेरो कालो कट जाई ओ जी, ओ जी। धर रे धर रे जालू घटा उठी आई, ओ घटा उठी आई। आज जालू तेरो कालो कट जाई ओ जी, ओ जी। बड़ो भाई बोलो के लागे मेरे, के लागे मेरे। कोई मत जाइयो कोडियाल डेरे वो जी, जियो जी। पूछो नी, पूछो नी बाबा, ब्रह्म विचारो, ब्रह्म ने विचारो, सही न रे घड़िया काया में वो सारो जी, जियो जी। बाहवालख ने, बैठी राम सभा ने, द्वारका नाथ ने, उस्ताद गुरु ने। आज धर धर जालू घटा उठी आई। भाई बंद बोल्या, आज जालू तेरो कालो ही कट जाई। भाई बंधु बतलावे लाग्या, बोल्या, मर्दो उतरादो मेह आवे। कहे, मेह बहुत जोर को आवे उतराद कानू। बोल्या, मर्दो आपरली या रमाण दिनूगे ऊं पेल पेल मिट जी। दिनगे देखस्यां खत्म होयोड़ो लादसी, देख लिया बोले। अब ओळा कड़कड़ाट करे, मेह आ गयो जोर को। बूढ़ली कह्यो, जालू कन जाया? कहे, ए जालू ने संभाल गयो, कोई गाबो दे गयो। भाई बंधु देख र बोले, है ना देखी, म्हे तो को जावां, तू चली जा, जे तेरो ज्यादा पेट बळे तो। तो बी टेम में भाई बंधु कोई नहीं गए। सो क्यां नूं के माता को जी पुत्र के वास्ते बहुत काचो हुवे। अब बूढ़ली खूणी में बैठी बैठी दो थेपड़ां के बीच में बास्ते चाहिए और आपकी सूखी रालड़ी लेके बूढ़ली बिना सूझे चाल गया आवे, के वार्ता बण जावे। दोय थेपड़ली मोढे पर राली, आनड़ी माता देखो घर से वो चाली ओ जी, जी, ओ जी। दोय थेपड़ली मोढे पर राली, मोढे पर राली, आनड़ी माता देखो घर से वो चाली ओ जी, जी, ओ जी। पड़ती वारणती माता वो यारी, माता वो यारी, मन मेरा जालू तू हेलो सो मारी ओ जी, जी, ओ जी। पूजो नी पूजो नी बाबा ब्रह्म बिचारो, ब्रह्म ने बिचारो, सही में रे घड़िया काया में वो सारो। जी, जी, ओ जी। वाह वाह, लखने बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने। अब दो थेपड़ी मोढे पर राली, आंधली माता देखो घरे हूं चाली। बूढ़ली बिना ही सूझे, घरे हूं चाल गया आवे। अखड़ जा, पड़ जा, अखड़ जा, पड़ जा। ने सूझे जको बताओ, पड़े तो सुरी ही। अब पड़ती रड़ती माता आरी, मन्ने मेरा जालू बेटा तू कठी है तो हेलो मारी। अरे जालू किन्ने तू, मन्ने सूझे कोनी। अब सूझा की कोई टेम में, बी टेम में बा बोलडी देखेड़ी, मन में विचार करो, इन्ने ही हुंती बोलडी तो। हेला मारती आवे, जालू ने हेलो सुणीजे। जालू मन में विचार करो, देखो, बे तो कोया नी पण आ बूढ़ली आई है चाल गई। आ क्यों आई? या तो मारी जीसी। अब बोलडी की पेड्या में बैठे बैठे जालू बोले है, और जालू की आवाज सुण के बूढ़ली चली जावे, के वार्ता बण जाए। मैं तो मरूं माता मेरी ये आई, तू क्यों मरे पराई जाइए जी, जियो जी। मैं तो मरूं माता मेरी ये आई, मेरी आई। तू क्यों मरे पराई जाइए जी, जियो जी। हाल में समती तने सुख में संवाण्यो, सुख संवाण्यो, तने मेरा जालू मैं दोरो घणो पाळ्यो जी, जियो। पूजो नी पूजो नी बाबो बीर में विचारो, बीर में विचारो, छैले रे घड़िया काया में घुसारो जी, जियो जी। वाह, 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 वाह। बाबा अलख ने बैठी राम सभा ने, द्वारका नाथ ने, सतगुरु देव ने। तो जालू बोले, आज मैं तो मरूं माता मेरी आई, तू क्यों मरे माता पराई जाई। हे माता, मेरे तो रोगान लाग्यो, मैं तो खत्म होणो ही हो। पण माता, तू क्यों भाज गई? तेरे तो लारे ठाठ लाग रियो, बेटा घणा ई हा, तू मारी जीसी। अब बूढ़ली कह्यो, अरे जालू, मेरूं रह्यो को गयो। जालू, मैं आले में सोवती तने सुखे सवाण्यो, तने जालू बेटा मैं दोरो भोत पाळ्यो। अरे जालू, मैं सारी सारी रात आले पासे सूती रहती, तने सूके पासे राख्या करती। आ हालतां और आ दुखां पाळ्यो, जद मैं भाज गया, यूं मेरूं रह्यो को गयो। जालू बोल्यो, माता, मैं तो इन्ने बैठ्यो हूं। तो जालू की बात सुन के बूढ़ली क्या चली जावे, बा सूकी रालड़ी उढ़ा दी जालू ने, और बे थेपड़ी मुंह आगे जगा दी है, बिने बिरखा को की थमा हो गयो। अब कई एक देर बूढ़ली बैठी रही, जालू के डील के ऊपर हाथ फेर्यो। ओहो जालू, के हाँ, तू तो बेटा बीत गयो जब की। देखो किड्डो जुवान हो और थोड़ सोक रे डील को। जालू बोल्यो, माता, मेरे डील ने बीमारी चढ़गी, भंकर बीमारी लाग री है माता मेरे। तो बेटा, कोई देवी देवता मनाओ यार। के माता, किसा देवता मनावां, देवता मेरे कोई सहायता करे ही कोनी। तो देवी देवता को जालू पाछो सवाल कवे और बूढ़ली बैठी बैठी जालू ने एक सीध देवे अर के वार्ता बण जावे। जगने दिराया, पाबूजी गुवाया, पाबूजी भाई कदई कोनी आया वो जी, जियो जी। जगने दिराया, पाबूजी गुवाया, पाबूजी भाई कदई कोनी आया वो जी, जियो जी। पिछम धरा में पीर कहीजे, पीर कहीजे, हाथ जोड़ बेटा निवण करीजे ओ जी, जियो जी। पिछम बोलो घूमण माता दर्शन जाऊं बांगे। मेरे सिर पर सिगड़ी जा तो मैं ले जाऊं ओ जी। पूजनी पूजनी बाबा बीर ने विचारो, बीर ने विचारो, सही मेरे घड़िया काया में हो सारो जी दियो। हाँ। वाह, वाह, वाह। बा हवा अलख रो लियो, बैठी राम सभा जुगे जुग जियो। तो बी टेम में जालू देवी देवता का पाछा सवाल कया। ए माता जागण दिराया, पाबूजी गुवाया, पण पाबूजी तो भाई कदे ही कोनी आया। हे माता, पाबूजी का जागण दिरा लिया, माता जी का दिरा लिया, भैरू जी का जागण दिरा लिया, श्याम जी ने मना लिया, खेत्रपाल जी ने मना लिया, भोमिया जी ने मना लिया। माता, किसो ही देवता मेरे सहायता कोनी करे। बूढ़ली कह रे बेटा, ओ रोगान आ देवता हूँ खोईजण वालो कोनी। तो ला मैं बताऊं देवता। तो बूढ़ली बतावे, कयो पिछम धरा में पीर कहीजे, अरे हाथ जोड़ बेटा बाने निवण करीजे। अरे जालू, पिछम धरा में पीर महाराज प्रगट्या है, ओ रोगान तो बे खोवे, बे आंधा ने आंख देवे, निपुत्रा ने पुत्र देवे, कलंक्या को कलंक झाड़े और पांगळा ने पगी देवे, बड़ा बड़ा रोगान बे खोवे। जालू बोल्यो, माता, जे बे देवता ओ मेरो रोगान खो दे, तो पगां हुबाणो बांगे दर्शन जाऊं और सिर पर सिगड़ी जांतो ले जाऊं। हे माता, पगां हुबाणो बांगे जात जाऊं और मेरे सिर पर सिगड़ी ले जाऊं, ई प्रकार हूं बांगे जात पुरसी आऊं, जे मेरो रोगान खो दे तो। बूढ़ली कह्यो, खो तो देसी भाई। अब रामदेव जी महाराज ने माँ बेटो दोनों सिमरण लाग गया है, तो जालू को मुख मूं प्रार्थना चाली है। टप दणी रामदेव जी महाराज के कानां जार बुणकार पड़ी है। रामदेव जी महाराज ध्यान लगार देखे तो बोलडी के तले कलंकी कांपण लाग रियो है, थरर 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 थरर। कन्ने आंधी सी माता बैठी है, बा ई कांपण लाग री है। रामदेव जी महाराज मन में विचार करो, दिनू गाण वाला दोनों कोनी, दोनों साबळा चोखा। और दोनों घरे हूं आ गया। ए थारलो नाम लेता लेता दोनों खत्म होसी दिनू गेहूं पेली पेली, और ओ कलंक थारे चढ़सी। अब रामदेव जी महाराज घोड़े सवार हुए हैं, दुर्बल की प्रार्थना सुन के आवर के वार्ता बण जाए। घम घम पाण केरा बाजा, घोड़े केरा बोलती माता ने सुणीजण ने लाग्या वो जी दियो रे। घम घम पाण घोड़े केरा बाजा, सेकल केरा बाजा, बोलती माता ने सुणीजण ने लाग्या ओ जी दियो रे। बया अनली माता ने सूजण लाग्यो जी, जियो जी। पूजो नी पूजो नी बाबा बिरमे बिचारो, बिरम ने बिचारो, सही रे घड़िया काया माही सारो जी, जियो जी। बाहा बालक ने, बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने, सतगुरु देव ने। अब रामदेव जी महाराज घोड़े सवार हो गया हुआ है, तो बी टेम में जालू सो गयो है और बूढ़ली जागती बैठी है। आज घम घम पोड़ सेतल रा बाजा, तो भी बोलती माता ने के सुणीजण ने लाग्या। बूढ़ली आंख्यां हूं तो आंधी, अर एक भंकर बीमारी बूढ़ली के और ही, बा क्यांगी के कानां हूं बोली जब की भाटो हुई बैठी। हेलो मारेड़ो सुणीजतो कोनी। अब घोड़े का पोड़ बाजे, धड़गड़ा, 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 धमीड़ू पड़ता आवे। तो बूढ़ली बड़ी शुरू हुई, आवाज सुणीजणी शुरू की, धड़बड़ाहट। के कानां में ठेठी नी, जकी टळे टळे के मती जा पड़ी। बूढ़ली इतनी शुरू हुई, थाने के बताऊं, मोरियो ही के करे। हाँ। अब बूढ़ली चौकनी हुई, मन में विचार करे, खड़को क्यांगो हुवे इन्ने। अब घोड़ो भाज्या हुआ, धड़गड़ा, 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 झाप तणी। बोलड़ी के तळे आगे खड़्या होया, तो बी टेम में भाग पाटी को टेम हो रियो। आज पोपाटी दिन उगण लाग्यो, तो आंधली माता ने के सूझण ने लाग्यो। रामदेव जी महाराज आंता पाण झाप तणी मिरगे की स्यां खुल गई है। बूढ़ली ने कई कई दूर में सूझे। रामदेव जी महाराज जी खड़्या है, पण भय हो रियो, बतळा को सके नी। अब रामदेव जी महाराज हेलो मार के जालू ने जगावे है और उठता उठता का पातक कटे अर के वार्ता बण जाए। सूते ने जालू वो नींद क्यांरी आवे भाया। अरे तने वो घोड़ाळो ऐसे वर बतळावे ओ जी, जियो जी। सूते ने जालू वो नींद क्यांरी आवे भाया, नींद क्यांरी आवे। तने वो घोड़ाळो ऐसे वर बतळावे वो जी, जियो। पोपाटी दिन उगण लागो, दिन उगण लागो, उड उडे कोड बोरड़ी के लाग्यो जी, जियो जी। पूजो नी पूजो नी बाबा बिरमे बिचारो, बिरम ने बिचारो, सही ने रे घड़िया काया में सारो जी, जियो जी। बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने। अब रामदेव जी महाराज हेलो मार के जालू ने जगायो है। आज सूते ने जालू तने नींद क्यांगी आवे? अरे तने घोड़ाळो असवार बतळावे। रामदेव जी महाराज कह्यो, खड़्यो हो जा, दिन उग गयो, क्यांगी नींद आवे? अब जालू ने बात सुणी जकी मन में विचार करो, हे भगवान, आज ही तो घराळा घरे हूं पासे टिपायो, इन बोलड़ी के नीचे गेर गया और अठे जरूर घोड़े चढ़ के भोगते आ गया। ए टिपासी, तने कठी रहण ने जगह है कोनी। जालू बोले, ल्यो महाराज, उठूं नी। अब उठता उठता रामदेव जी महाराज कानी निरख्यो है। रामदेव जी महाराज सुरत भर के जालू ने निरख्यो, तो रामदेव जी महाराज के तो निजर में ही दौलत होया करती। बिने भाग पाटी को टेम हो रियो। आज पोपाटी दिन उगण लाग्यो, तो उड उड के कोड तो बोलड़ी के लाग्यो। का तो हालीजे चालीजे कोनी, कणक तो कह सर साफ बणी, बोलड़ी के चढ़ गयो है। अब जालू की काया एकदम निकलंक होगी है। बूढ़ली कानी देखे, सूझां की बैठी, तो कहे सूझां के की आंख छानी को रे नी, अर ने सूझे नी, जके की छानी को रे नी आंख, चाहे उघाड़ी पड़ी रो भलाई, भेद पड़ जा के नजर को सूझे नी। हाँ। ए माता, के हाँ, सूझे? के हाँ भाई, मने तो कई दूर ताई सूझे, हो देख लियो उठ करे। तो इयां कियां हुई, मैं ही एकदम निरोग हूं। आपणे में माँ बेटा में ओ के विचार हो गयो। अब जालू उठ्यो, उठ के घोड़े के चरणां में जाके नमस्कारी करी है के महाराज, म्हारा माँ बेटा में के विचार बण्यो और आपका नवा सादी काई है, बताओ दिखां। अब रामदेव जी महाराज आपका नवा सादी बतावे है और आपकी सेवा झलावे के वार्ता बण जावे है। एक टोगड़ थी तू छोड़ देई देई भाया। छोड़ देई देई। नाम म्हारो रामदेव जी, धूप म्हारो खेई ओ जी, जी ओ जी। एक टोगड़ थी वो छोड़ देई देई भाया। छोड़ देई देई। नाम रामदेव जी, धूप म्हारो खेई ओ जी, जी ओ जी। जालू चढ़ गयो ज्ञान केरी घोड़ी, ज्ञान केरी घोड़ी। ज्ञान घणो उमर ल्यायो थोड़ी ओ जी, जी ओ जी। गोरे यो जालू इमरत बाणी, इमरत बाणी, एडी धणी ओ बाबे रख दी सैनाणी ओ जी, जी ओ जी। पूजनी पूजनी बाबो बीर में विचारो, बीर में विचारो, सही रे घड़िया काया में वो सारो, जी, जी ओ जी। वाह, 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 वाह। बाहा बालक ने बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने। अब रामदेव जी महाराज आपका नावा सादी बताया है। एक टोगड़ती छोड़ देई देई, नांव म्हारो रामदेव जी है, तू जिए जीते धूपियो म्हार लोई खेई। रामदेव जी महाराज कह्यो, देखी, थारे ईडो ठाडो उपकार हो गयो है, म्हारे नांव की एक टोकड़ती देई छोड़ देई, और देखी म्हारो नाम तो श्री रामदेव जी है, तू जिए जीते म्हारो धूप खे बोकरी। इतो कह के सर सब धणी रमता रहा बेहतर, बिते ही कारजी आया। जालू कहे, माता, ए तो रुणेचा आळा रामदेव जी महाराज हा। तो बेटा कीं कह गया है के? हाँ। के कह गया है? कह्यो माता, एक टोकड़ती देई छोड़ने को कह गया है और धूप खेने को कह गया है, के जिए जीते म्हारो धूप खे बोकरी। बूढली कह्यो तो बेटा, एक टोकड़ती क्यों, आपां दो छोड़ द्यां देई। अर भाई जीस्यां मरस्यां जिते धूपियो खेस्यां, कदी भूलां कोनी। पण आपां अठे क्यां में बैठ्या हां अब? दिन उग रियो, देख ल्यो भाग पाट री है। चालो अपने द्वारे चालस्यां, चा पियां ज्यूं। तो चालो वा चालो। अब आगे आगे जालू आवे है, लेर लेर बूढली आवे, सैर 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 चाल्या आवे घर कानी। भाई बंधु भी टेम में सही जाग गया। बोले, अरे ए दोनूं साबळे दाईं कियां आवे आज? कहे, है क्यांगी, बूढली ने 15-20 साल हो गया सूझे ने। 15-20 सालां आंधी, अरे यूं हालीज तो चालीज तो कोनी। देखी दबा दब चाल्या आवे घर कानी। अब जालू चाल गया, आपके द्वार आयो। एक इसी कामड़ती ले आयो, पतली सी काढ के मांयूं। तार बांधेड़ी। हाँ। कह्यो रे मूंगा, कहे हाँ। देखी काल मेरा हाड कोनी लुळा जणा तू लाठ्यां ले लेके भाजो। आज आई दिखां बारले पास तेरो ठा पड़े। फेर को मूंगो बोल्यो, न को सूंगो बोल्यो, खल्ले पर कान मिल गयो। कान पर खल्लो। हाँ, कान पर खल्लो सच्चाई। तो रामदेव जी महाराज की बड़ी कृपा होगी जालू पर, काया में ज्ञान उपज्यो है। अब जालू चढ़ो ज्ञान की घोड़ी, ज्ञान घणो जालू उमर ल्यायो थोड़ी। गावे जालू इमरत बाणी, एडी तणी बाबे राख दी है सन्नाणी। और रोगां सोई रोटी के इतनी सन्नाणी एडी के मारेगी। बा दुखती रे बोकरे। बा क्यां वास्ते? के काळ सरियो बंदो जाबक रोगां ने खो दे जणा देवता ने याद कोनी करे कदी। और जे बा दुखती रे बोकरे, तो देवता ने याद राख बोकरे, हे महाराज, हे महाराज रे बोकरे, नहीं तो जाबक भूल जा। अब पूजो, पूजो बाबा ब्रह्म विचारो, सही नर घड़्या काया में सारो। के अपनी आ काया जिते सही है, जिते ही घर के मां सारो बारो है। और जे काया सही न वे नी, तो घर में को सारो न को बारो। ई प्रकार रामदेव जी महाराज जालू को कलंक खो दियो है, बूढ़ली ने सुजा की बना दी है। सभी को अजमल घर औतार की जय हो।